मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्य म सरगुजा अउ बिलासपुर म सुपर स्पेशलिस्ट अस्पताल 2 महीना के अंदर पूरा करे के निर्देश दे हावे। मार्च के शुरुआत म प्रधानमंत्री करही एकर उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज स्वास्थ्य विभाग के बैठक में प्रदेश में स्वास्थ्य सेवा ला दुरुस्त करे बर अधिकारी मन ला आवश्यक निर्देश जारी करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश के जम्मो जिला अस्पताल म आवश्यक दवाई हमेशा पर्याप्त स्टॉक में मौजूद रहना चाही। संगे संग जेनरिक दवा के उपयोग ला बढ़ावा दे के जरूरत हे। उहें, कुष्ठ के खिलाफ एक युद्ध जैसे अभियान शुरू करे बर मुख्यमंत्री ह निर्देश दिन, जेकर से कुष्ठ मरीज मन ला सामान्य जीवन जिए म मदद मिल सके। उनकर कहना रहिसे कि प्रदेश में कुष्ठ रोग से मुक्त करे बर एक बड़े अभियान चलाए के जरूरत हे। संगे संग मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश में सड़क म विचरण करने वाला मवेशी मन ला हटा के ओमन के कहीं अलग जगह में व्यवस्था करे बर भी आवश्यक कदम उठाया जाए, जैसे कि उच्च न्यायालय के भी निर्देश हे, काबर कि एखर से सड़क दुर्घटना में कतकोन मनखे मन के जान चले जाथे। उनकर कहना रहिसे कि मानसिक रोगी मन के इलाज बर भी राज्य सरकार ला आवश्यक पहल करे के जरूरत हे, काबर कि जहां तहां सड़क म मानसिक रूप से विक्षिप्त रोगी मन घूमत फिरत देखे जा सकत हें। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि जगदलपुर अउ बिलासपुर म जल्द ही 2 महीना के भीतर सुपर स्पेशलिटी अस्पताल बन के तैयार करे जाए, जेकर मार्च के पहली हफ्ता म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह उद्घाटन करही। उनकर कहना रहिसे कि 108 एम्बुलेंस सेवा ला आधा घंटा के भीतर मरीज के पास पहुंचे के व्यवस्था निश्चित करे जाए। संगे संग हर स्वास्थ्य केंद्र में पर्याप्त मात्रा में दवाई रखे जाए, जेकर से अवइया गर्मी अउ बरसात में गांव के मरीज मन ला कोनो किस्म के परेशानी झन होए। काली पहला राज्य मंत्रिमंडल के बैठक के बाद मुख्यमंत्री अउ दोनों उप मुख्यमंत्री मन प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन ला भाजपा के संकल्प पत्र के प्रति भेंट करिन, जेखर से अवइया सरकार के कामकाज के जौन भी दिशा होही, ओह संकल्प पत्र तय करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।